एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा सोआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। अहमदाबाद च 2008 च होए दे बम्ब धमाकें आह्ले मामले च इक विशेष अदालतै 38 दोशियें गी मौत दी स'जा ते 11 गी उम्र कैद दी स'जा सनाई ऐ। जम्मू कश्मीर दा रेवेन्यू विभाग कल्लै थमां जमीनें दे मालकें गी लैंड पासबुक्कां बंडना शुरू करा'रदा ऐ। सरकारै ग्रीन हाइड्रोजन नीति बारै अधिसूचना जारी कीती ऐ तां जे ऊर्जा दे नवीकरणीय स्रोतें राहें प्रदूषण मुक्त हाइड्रोजन ते प्रदूषण मुक्त एमोनिया दा उत्पादन कीता जाई सकै। ते राष्ट्रव्यापी टीकाकरण अभियान तैह्त 174 करोड़ 64 लक्ख शा बद्ध कोविड वैक्सीन दे टीके हुनै तगर लाई दित्ते गे न। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक जरूरी सनेहा। हून जिसलै कोरोना वायरस दे नमें रूप ओमिक्रॉन करी अजें बी चैंता बनी दी ऐ, अस अपने श्रोतें गी अपील करा करने आं जे ओह् सोहगे रौह्न ते पूरी चाल्ली टीकाकरण करोआई लैन ते कन्नै 15 कोला लेइयै 18 ब'रें तोड़ी दी बरेसू दे बच्चें समेत होरनें लोकें दे टीकाकरण च मदाद बी करन। मेहरबानी करियै राजी-बाजी रौह्ने आस्तै त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, आपूं चै 2 गज दा सुरक्षित छिंडा रक्खो ते हत्थें ते मुंहै गी साफ-सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड बारै कोई जानकारी जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरें उप्पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। हून खबरें दी तफसील कन्नै राजेश मंसोत्रा। गुजरात च अहमदाबाद दी इक विशेष अदालतै 2008 च अहमदाबाद च होए दे बम्ब धमाकें आह्ले मामले च 38 दोशियें गी मौत दी स'जा सनाई ऐ। 2008 आह्ले इ'नें बम्ब धमाकें च 54 जनें दी मौत होई ही ते 200 कोला मते लोक जख्मी होए हे। इस बारै फैसले दा ऐलान करदे होई विशेष जज ए आर पटेल होरें 11 दोशियें गी पूरी उम्र जेल च रक्खे जाने दी स'जा बी सनाई। विशेष अदालतै बम्ब धमाके दे शिकार लोकें दे परिवारें लेई मुआवजे दा आदेश बी दित्ता ऐ। अदालतै मारे गेदे लोकें दे परिवारें गी 1-1 लक्ख रपेऽ ते गंभीर तौर उप्पर जख्मी होए दे लोकें गी 50-50 ज्हार रपेऽ मुआवजा देने दा हुक्म दित्ता ऐ। देसै च नेहा पैह्ली बारी होआ ऐ जिसलै 38 दोशियें गी मौत दी स'जा सनाई गेई होऐ। एह्दे शा पैह्ले विशेष अदालतै जंदी 11 ते 14 फरवरी गी दौनें पक्षें दियां दलीलां सुनियां हियां। जम्मू कश्मीर दा रेवेन्यू विभाग कल 19 फरवरी थमां जम्मू ते श्रीनगर जिलें च जमीनें दे मालकें गी लैंड पासबुक्स बंडना शुरू करा'रदा ऐ। एह् पासबुक्स हिंदी, उर्दू ते अंग्रेजी त्र'ऊं भाशाएं च होङन। नागरिकें गी सुविधाएं दी उपलब्धता ते सुशासन देने दे मकसद कन्नै एह् बड्डी कार्रवाई शुरू कीती जा'रदी ऐ। एह्दी शुरुआत श्रीनगर जिले दी सत्त तसीलें ते जम्मू जिले दी 21 तसीलें थमां कीती जा'रदी ऐ, जित्थै चुनोए दे प्रतिनिधियें, पंचायती नुमाइंदें, जमीन मालकें, करसानें, माली संस्थानें ते सरबंधत विभागें दी शमूलियत कन्नै 28 थाह्रें उप्पर एह् पासबुक्कां बंडियां जाङन। इ'नें लैंड पासबुक्स च जमाबंदी सनें दूआ सारा रिकार्ड होग, जेह्दा इस्तेमाल नागरिक दुहार लैने जां दूए कम्में लेई करी सकदे न। नागरिक पटवारी जां तसील दफ्तर जाए बिजन बी हून ऑनलाइन अपनी जमीनें दा रिकार्ड हासल करी सकदे न। हर इक पासबुक दी बक्खरी आईडी ते क्यूआर कोड होग, जेह्दे राहें संस्थान, व्यक्ति जां कोई एजेंसी जमीन सरबंधी जानकारी जां पासबुक दी असलीयत दी जांच करी सकङन। लैंड पासबुक्स जमीनें सरबंधी शिकायतें, मुकद्दमें जां होरनें मामलें च बी मददगार होङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते अबू धाबी दे युवराज ते संयुक्त अरब अमीरात दे हथ्यारबंद बलें दे सुप्रीम कमांडर शेख मोहम्मद बिन जायद अल नहयान हुंदे बश्कार अज्ज वर्चुअल शिखर सम्मेलन लग्गा'रदा ऐ। मेद ऐ जे दवै राजनेता दौनें देशें बश्कार ऐतिहासिक ते मित्री आह्ले सरबंधें बारै नेह् समें उप्पर अपने विचार प्रकट करङन, जिसलै भारत अपनी स्वतंत्रता दे 75 ब'रें गी आजादी का अमृत महोत्सव दे रूपै च ते संयुक्त अरब अमीरात अपनी स्थापना दी 50मीं ब'रेगंढ दा जश्न मना'रदा ऐ। नमीं दिल्ली च इस बारै मीडिया गी जानकारी दिंदे होई विदेश मंत्रालय दे प्रवक्ता अरिंदम बागची होरें आखेआ जे भारत ते संयुक्त अरब अमीरात ने पिछले किश ब'रें च अपने रिश्तें गी होर मजबूत कीता ऐ ते दौनें देशें मुक्त बपार समझौते दे किश पैह्लुएं पर खरी मती प्रगति बी हासल करी लैती ऐ। उधमपुर दिएं डिप्टी कमिशनर इंदु कमल चिब होरें अज्ज सेह्त विभाग दे अधिकारिएं ते फील्ड कर्मचारिएं कन्नै इक बैठक लाई। इस मौके पर आयुष्मान भारत सेह्त स्कीम सनें केंद्र आसेआ चलाई जा'रदी केईं योजनाएं च हासल होई दी प्रगति पर चर्चा कीती गेई। डिप्टी कमिशनर होरें मैह्कमे गी आखेआ जे ओह् आम लोकें गी सेह्त योजना तैह्त पंजीकरण कराने लेई प्रेरित करने आस्तै ब्लाक विकास कौंसलें, जिला विकास कौंसलें ते पंचायती राज इदारें दे मैंबरें दा सैह्योग लैन। उ'नें ब्लाक आशा कोआर्डिनेटरें पर जोर पाया जे ओह् जिले दे दूर-दरेडे इलाकें च 100% बच्चें दा जन्म अस्पतालें च करोआना यकीनी बनान। साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई उधमपुर दे मुक्ख मैडिकल अधिकारी होरें दस्सेआ। आज हमारी एक रिव्यू मीटिंग हुई। डीसी मैम ने पूरे हेल्थ डिपार्टमेंट को बुलाया था, जिसमें सारे बीएमओज आए थे और कंसर्न सेक्शन के block monitoring evaluation officer, district program management unit और ब्लॉक प्रोग्राम मैनेजमेंट यूनिट आई थी, जिसमें हेल्थ इंडिकेटर को रिव्यू किया गया। सारे जो सेंटर स्पॉन्सर्ड स्कीम थी, वो रिव्यू की गई। तो इसमें मेनली बात हो गई आयुष्मान भारत की। आयुष विभाग नै पिछले इक ब'रे दौरान रामबन जिले च लोकें गी बक्ख-बक्ख बमारियें शा बचाव आह्ली शारीरिक समर्थ बधाने आह्लियां 1,36,000 शा मतियां दवाइयां बंडियां न। रामबन जिले दी राजगढ़ तसील दे इक दूर-दरेडे ते पछेत्रे प्हाड़ी ग्रां कुंडी च अज्ज लाए गेदे इक दिनै दे जागरूकता कार्यक्रम च रामबन दे आयुष जिला नोडल अधिकारी डाक्टर मसूद इकबाल जरगर होरें एह् जानकारी दित्ती। कैंप च डाक्टर मसूद ते डाक्टर पल्लवी होरें ग्रां दे लोकें गी कोविड थमां बचाव आह्ले तौर तरीकें बारै जानकारी दित्ती। इस मौके उप्पर उ'नें केईं मरीजें दी जांच कीती ते इक गैर सरकारी संगठन आसेआ किश मरीजें दे खून दी जांच बी मुफ्त कीती गेई। एह्दे बारै साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई किश लाभार्थियें आखेआ। आयुष वालों ने कैंप लगाया यहाँ पर और पहली बार हुआ। उन्होंने हर चीज़ की जांच की। हमारे यहाँ शुगर टेस्ट हुआ, ब्लड प्रेशर टेस्ट हुआ, दवाएं जो हैं मुफ्त बांटी गई और कोरोना के बारे में भी उन्होंने अच्छी हमें सुझाव दिया कि कैसे बचना है, कैसे रहना। बहुत अच्छी तरह से हमें चेक किया, मुफ्त दवाई बांटी, शुगर, बीपी भी मुफ्त में चेक किया। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्री समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा'रदा ऐ इक विशेष प्रश्नोत्तरी, आजादी का अमृत महोत्सव क्विज, इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवार बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नांऽ दी घोशणा अगले दिन मंगलवारें बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दी खबरें कन्नै विजय बजाज। ऊर्जा मंत्रालय नै अक्षय ऊर्जा दे संसाधनें कन्नै ग्रीन हाइड्रोजन ते ग्रीन एमोनिया त्यार करने बारै इक नीति दी घोशणा कीती ऐ। हाइड्रोजन ते एमोनिया गी ऊर्जा दे जमीनी संसाधनें दे विकल्प दे रूपै च दिक्खेआ जा'रदा ऐ। बार-बार इस्तेमाल कीते जाने आह्ले स्रोतें थमां त्यार होने आह्ले ईंधन गी ग्रीन हाइड्रोजन ते ग्रीन एमोनिया आखेआ जंदा ऐ। इंदे कन्नै पर्यावरण उप्पर कोई माड़ा असर नेईं पौंदा ते राष्ट्र तांई ऊर्जा दा टिकाऊ ते सुरक्षित संसाधन उपलब्ध होई सकदा ऐ। सरकार पासेआ इस भेठा नेकां जतन कीते जा करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पिछले ब'रे मुल्खै दे 75में स्वतंत्रता दिवस दे मौके उप्पर राष्ट्री हाइड्रोजन मिशन दी शुरुआत कीती ही। मिशन दा 2030 तोड़ी 50 लक्ख टन ग्रीन हाइड्रोजन पैदा करने दा लक्ष्य ऐ। कोविड टीकाकरण अभियान तैह्त देसै च अजें तगर 174 करोड़ 64 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके दे न। सेह्त मंत्रालय मुजब, छड़ा कल गै देसै च 37,86,000 कोला मते टीके लाए गे न। देसै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर ऐल्लै 98.12% ऐ। पिछले 24 घैंटें दरान 66,000 शा मते कोविड कसरी ठीक बी होए न, जिनेंगी मलाइयै देसै च अजें तगर कोविड शा ठीक होने आह्लें दी गिनतरी 4 करोड़ 19 लक्ख 77,238 होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें दरान गै देसै च कोविड दे 25,000 शा मते नमें मामले सामने आए न, जेह्दे चलदे भारत च कोविड दे एक्टिव मामलें दी गिनतरी बधियै 2,92,092 होई गेई ऐ। सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें दस्सेआ ऐ जे 15 शा 18 ब'रें तोड़ी दी बरेसू दे 2 करोड़ शा मते युवाएं गी कोविड थमां बचाऽ आह्ले दौनें टीके लाई दित्ते गे न। इक ट्वीट सनेह् च श्री मांडविया होरें आखेआ जे युवा भारत दुनिया दे सब्भनें शा बड्डे टीकाकरण अभियान गी अगले स्तर तोड़ी लेइयै जा करदा ऐ। सेह्त मंत्रालय ने आखेआ जे केंद्र सरकार ने अजें तगर राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी 171 करोड़ 76 लक्ख थमां बद्ध कोविड रोधी टीके भलेआं मुफ्त उपलब्ध करोआई दित्ते दे न। मंत्रालय मुजब, अजें बी राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कश 11 करोड़ 41 लक्ख शा मते कोविड वैक्सीन दे टीके उपलब्ध न। राष्ट्रव्यापी कोविड टीकाकरण अभियान तैह्त केंद्र सरकार राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी भलेआं मुफ्त वैक्सीन उपलब्ध करोआ करदी ऐ। टीकाकरण अभियान दे नमें चरण तैह्त केंद्र सरकार देसै च बक्ख-बक्ख निर्माताएं पासेआ बनाई जा करदी वैक्सीन दा 75% हिस्सा खरीदियै राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी मुफ्त सप्लाई करोग। डोडा दे डिप्टी कमिशनर विकास शर्मा होरें स्कूलें च क्लासें गी शुरू कराने आस्तै सब्भनें सुरक्षा उपाएं दी अमलावरी लेई इक कमेटी खडेरने लेई आखेआ ऐ। जम्मू कश्मीर प्रशासन आसेआ स्कूल खोलने दे आदेश गी दिखदे होई डीसी होरें सरबंधत अधिकारिएं दी अज्ज इक मीटिंग लाई ते डोडा जिले दे विंटर जोन आह्ले शिक्षा संस्थानें गी रमानदारी कन्नै खोलने दे प्रबंधें पर विचार कीता। मीटिंग च दस्सेआ गेआ जे 28 फरवरी थमां 10मीं तगर सब्भनें कक्षाएं गी शुरू कराई दित्ता जाग ते 11मीं ते 12मीं दिएं कक्षाएं गी बोर्ड दे नतीजे औने ते दाखला प्रक्रिया पूरी होने पर शुरू कराया जाग। डीसी होरें मुक्ख शिक्षा अधिकारी होरें गी स्कूलें ते स्कूल बस्सें दी सैनिटाइजेशन कराने सनै सब्बै उपाऽ पैह्ले गै कराई लैने दे निर्देश देई दित्ते न। अखीर च मुक्ख समाचार इक बारी फिर। अहमदाबाद च 2008 च होए दे बम्ब धमाकें आह्ले मामले च इक विशेष अदालतै 38 दोशियें गी मौत दी स'जा ते 11 गी उम्र कैद दी स'जा सनाई ऐ। जम्मू कश्मीर दा रेवेन्यू विभाग कल्लै थमां जमीनें दे मालकें गी लैंड पासबुक्स बंडना शुरू करा'रदा ऐ। सरकारै ग्रीन हाइड्रोजन नीति बारै अधिसूचना जारी कीती ऐ तां जे ऊर्जा दे नवीकरणीय स्रोतें राहें प्रदूषण मुक्त हाइड्रोजन ते अमोनिया दा उत्पादन कीता जाई सकै। ते राष्ट्रव्यापी टीकाकरण अभियान तैह्त 174 करोड़ 64 लक्ख शा बद्ध कोविड वैक्सीन दे टीके हुनै तगर लाई दित्ते गे न। एह्दे कन्नै गै इस बुलेटिन दे समाचार समाप्त होए।